ताता पाणी का एक ड्रम और ल्याणा पड़ेगा नया, एक ड्रम में कोनी काम चल रहा, बड्डा कुणबा हो गया। बहुआं तै कहूँ तो हूँ, मगर तड़के उठ के चूल्हे में आग बाळ दिया करो। हाँ, वो तो ईंधन भी घणा ए पड़्या, वो दरखत छांगे थे कितने, वो गळाएगा वो। हाँ, या बात तो सही कहो आप, बेफिक्र तेरा मन नहीं करणा दी। राम राम ताऊ। राम राम भाई, और ठीक सै भाई? हाँ, वो सुखी कित जा रहा है? सुखी तो बाहर नै जा रहा है। ताऊ धोरै किमे कागज धरे थे, अर कई फोन मिला लिए, उन्नै फोन ए ना ठाए, मैं न्यू सोच्या घर नै होगा। भाई। अरे तो वो बोहड़्या होगी भीतर नै, उधर पूछ ले। ताऊ, आड़े मंगवा दो ना, मैं भीतर जाके के करूंगा? रोहित, किसी बात करे बेटा, तू कोई पराया माणस थोड़ी है, यो घर तेरा अपणा ए सै, कोडे बर आ, कोडे बर जा, चूल्हे ताईं की दौड़ सै तेरी। ताई, के करूं, आजकल लोगां की सोच इसी हो रही है, जांदे नै डर लागण लग गया। अरे लोगां की सोच पड़ी रहेगी, हमने के लेणा लोगां तै भाई, पर म्हारी सोच इसी कोन्या। लोग तो चाहवैं हैं अक साले एकले बैठे रहवैं घरां, इनके घरां कोई आवे जावे ना, हैं? जा, खुला पड़्या तेरे खातर घर 24 घंटे, बता। ठीक सै ताऊ। हाँ, राम राम भाभी। तेरे ते कितनी बार कह राखी है, सीधा भीतर ना आया कर। सीधा भीतर कड़ै आया हूँ, वो बॉर्डर बणा राख्या, दो सैनिक छोड़ राखे, गोली दे के आया हूँ बढ़िया। किन तै? बैठा राखे थे हमने गेट पे चौकीदार। तो फिर क्या हो गया, वे तो बाहर ही बैठेंगे, और तू के चाहवै, इब उनने भी घर तै काढ दे के? मेरी चाहड़ी तू पूरी करे तो कोन्या। अच्छा, इसा के चाहवै तू, शर्म आवै थोड़ी बहुत? के कहे भाभी, शर्म? जिसने करी शर्म, उसके फूटे करम। बस, हो ली तेरी बकवास? अक और रह रही है? कौन करण लाग रहा बकवास? तू रहण दे, ये चलत्तर है ना, थोड़े कम करया कर। बेरा है मने, एक आधी बार फोन ना भी ठा पाऊं, तो जरूरी है घर ती ए आणा? काम करण लाग रही थी, अक सारी हाण तेरी गेल फोन पे लागी रहूं? रे मेरा डोरेमोन, एक्टिंग तो एक नंबर की करे है, तन्ने तो फिल्मां में होणा था। एक्टिंग का सपना तो मेरा बचपन तै है, करे तू पूरा। कितने दिन हो गए तन्ने सपने दिखाते नै, अक तन्ने फिल्मां में काम दवाऊंगा, तन्ने मुंबई लेके जाऊंगा, कद लेके जाओगा? मैं वो थ्यावस राख ले, सब क्यां का टेम आओगा। कद आओगा वो टाइम? और कितनी एक थ्यावस राखूं, नू और बता दे। थ्यावस तो मेरे कोनी, तन्ने फोन क्यों ना ठाए? तो काम ना करूं के? इन्ने कोई नौकरानी थोड़ी लगा रखी है, काम तो मन्ने करना पड़ता होगा। जदे तो कहूं तन्ने, ले चाल मन्ने आड़े तै, मैं तो छक ली काम कर करके। बस कोई दिन की बात सै, राणी बणा के राखूंगा जम्मा। देखूंगी किसी अक राणी बणाओगा। अरे डट जा, डट जा, मौका लागण दे। वो कह्या करें नै, ताता खाए तो मुंह जळ जाया करे। तो जला ले ना, मैं भी तो तेरे प्यार में जली पड़ी हूँ। रहण दे नै, जाणू हूँ किसा प्यार करे। के बात, मेरे पे कती भरोसा कोनी के तने? तेरे खातर तो मैं इतना कुछ करण लाग रही हूँ। बेरा कितना रिस्क ठाणा पड़े, लुक लुक के तो फोन पे बात करनी पड़े, किसे और टाइम तो सो के आ जाए। डर डर के तो मैं रह रही हूँ, तेरे तो जरा सी लागे कहण में। वे नींद की गोली लेके दी थी, वे खत्म होगी। तो मन्ने तो इसा लागे इब उसका नींद की गोलियां का भी असर ना होता, सवेरे मेरे ते पहला उठ्या पावे है। एक तो आराम ते बोल ले, वे बाहर बैठे हैं, अर जब तेरा मिलण के ध्यान में नहीं है, तो चाहे किमे बहाने बना ले। डट जा, बंदिशां का तो तन्ने उस दिन बेरा पाटेगा, जिस दिन तेरा ब्याह हो जाएगा। किसा ब्याह का नाम लेवे, तेरे अलावा तो मैं किसे के सपने भी ना देखता। एक तू ही तो है मेरी जिंदगी में, सांस भी तू, आस भी तू। तू जो लाडू लाडू कही जा ना, मेरे कानां में गूंजण लग गया। माँ का नेम, तेरे अलावा किमे ना दिखदा। हाय रे मेरा लाडू। हाय। सुनोगे? एक खबर सुनाऊं के? सुणा मेरे दैनिक भास्कर। आजकल अपने घर में बहुत कुछ चल रहा है और ताजा ताजा अपडेट है, जो थारा यार दोस्त है रोहित, वो कुछ ज्यादा ही इंटरफेयर करता लगता अपने घर में। के बक री तू? ठीक, अरे बकना थोड़ी ना है, ठीक कहण लाग रही हूँ मैं। देख, मानू थारा यार दोस्त है, लेकिन यारी दोस्ती की चूल्हा ती दौड़ नहीं करवाया करते। गेट तक रह जा, वो ही अच्छा हुआ है। अच्छा, तो इब तू बताओगी कि हमने किस गेल्यां यारी करनी है अर किस गेल्यां नहीं, कौन चूल्हा के बैठाणा है, कौन गेट के भीतर बाड़ना है। अर रोहित म्हारे आधी रात ने काम आवै सै, आई बात ध्यान में? फिर काम आवै है तो इसका मतलब बेड पे बिठा लियो थम उसने। उसका जी करेगा ना तो बेड पे बैठेगा, वो दोस्त कोनी म्हारा, भाई सै। कदे कदे यारी में भी जारी हो जाया करे, इस चीज का ध्यान रखिए। ये 24 घंटे मैं तेरे तै कह्या करूँ, फोन ना देख्या करे, सावधान इंडिया देख देख, देख देख, तेरा बिना किसा दिमाग हो रहा। मैं तो किमे कह दूं ना, तन्ने उल्टे ही लागे है, कदे सीधी भी समझे है के? और नू ना भूले, एक औरत हूँ मैं, और औरत ने हर निगाह का नू बेरा हो है के या सही है के या गलत है, समझ गया? तू एक बात बता, घर में बड्डी तो मैं हूँ बहू, सुन है? हाँ कि ना? हाँ सै। हाँ, तो रोहित जब आवै है सीधा, चाहे मैं बेशक स्यामी खड़ी हूँ, मेरे तै तो राम राम भी ना करे, और सीधा है ना श्वेता का उसमें कमरा में घुस गया है। फिर उसके बाद इतने गाढ़े बतलाई जा, उनके हंसण की, उनके गुरबुर गुरबुर, राम जाने के रामायण चाल रहा उनकी। ठीक है, तो कम तै कम देवर लागे है, मेरे धोरे भी तो बैठ जा। अक उसमें इसी कोई खुशबू आवै है कि भाई उसे के गुणगान गाता रहे है वो। तेरी आदत का बेरा पाट गया होगा। तू चुटके भरण आली बात करे है, जब ना आता तेरे धोरे। ना, ना, मैं चुटके भरण आली बात कोनी करती, मैं सच्ची बात कहा करूँ। और फिर सच्ची बात का तो छो उठेगा। और एक बात और बता दूं तने, औरत ने खुद में खुद इतनी शक्ति होवे है कि उड़ती चिड़िया के वा पंख गिण के भी नू बता दे, अक इब या कित आई है, समझ गया? इब नू और बता दे, वा कित हगैगी अर कित मूतेगी? वा थारे सर पे मूतेगी और सर के ऊपर हगैगी, समझ गया? ये सारी हाण उल्टी बात करनी, सुलटी तो आती कोनी। मन्ने के है, मेरी ओर तै किम्मे करो, बता। तन्ने वाला काम कौन ले है? 82 किलो का बुलडोजर है। थारे ढाल देख देख जलती कोनी मैं किसे ने, समझ गया? खाऊं हूँ। अरे, इस समय सो गया के लैट्रिन में? 1 घंटा हो गया। किमे ढंग की चीज खाया करे, कब्जी में जुड़या पड़या इब। खावे नरा डंगा बर्गर, चाउमीन, अटरम पटरम। भाई, टेम सिर फ्रेश होया करे, नहीं हो कोई टेम से, तड़के ही जाया करे। पड़ोसी आते रुक के और मारण लग जा बाबा। अच्छा, मन्ने न्यू बता, वो रोहित आया था, उसके तू किसे कागज ले रहा है? ओहो, ओ बाबू, वो फाइनेंस की गाड़ी नहीं देवा, राहुल आली। हाँ। उसके कागज थे, वो उस क्रेटा में चले गए। वो लेण आया होगा, मन्ने नू कही थी, मका भैया पकड़ा दी एक बार, मेरे ध्यान नहीं रही, फोन मेरा बंद हो गया। अरे तो तू क्यों बिचौलिया बण्या रे? तड़के के बात होगी, तेरे ऊपर आओगी, किसे की हाँ भर लेगा, गारंटर बन जाएगा, वे तेरे सिर ने फोड़ेंगे फाइनेंसर, कितने देगा फिर? कुछ ना बाबू, इसा आपसदारी में नहीं चले था। आपसदारी में जब ताई सही चल रहा है ना, जब ताई चल रहा है, जब बात उलझ जाए है ना, जब ये आपस में भाईचारा भी बिगड़ जाए है। मनो नई कंबली ले आया था मैं, वो देखी ओढ़ के, सही लागे तो ओढ़ लियो, ना तो मैं उल्टी दे आऊंगा। मेरे तो पुरानी दो पड़ी है, मैं तो उनने ओढ़ लियो, मन्ने कोनी चाहिए नहीं। तन्ने तो खर्चा करण तै मतलब बस। तो बाबू खर्चा क्या होगा, कमावा है तो ओढ़न पहरण पर तो जाओगा। अरे तो भूखे मरे जावा, जाड्डा में करड़ करड़ हो जा, ठंड होण लागी। जो चीज घरां धरी सै, वा ल्या के खराब करनी जरूरी सै के भाई? वो पैसे और क्या में बरतता है, काम आते। बाबू कितने ही दिन पुराने गाब्बन घसीटेगा, वो थारी सोच नहीं बदली। गाब्बा कोई पुराना कोनी, उसने धो के बढ़िया डालते हैं और सही ढंग तै रखे ना तो नया ही रहे। ये हुक्म किमे आवे है कि ना आंदा बाबू? अरे तू छोड़ इस हुक्म ने भी, वो अपना नया घर का मुहूर्त कद करेगा, न्यू बता। अरे वो तो कब का रेडी हो रहा है वो मकान तो, उसमें तो किराएदार भी रहण लाग रहे हैं भाई। तू कहेगा जब किराएदारां तो खाली करवा देंगे रे, उसका रंग रोगन करवा के रेडी अपने रहने खातिर। ओहो, देख, ए बाबू, इतना धन न लेके कित जाएगा, इतना लोभ अच्छा ना है। बना बनू के किराए पे भी चढ़वा दिया, अरे म्हारे ती खबर भी नहीं। ओ दादा गौतम वाली बात है, 11 में ले रहा, कुपर एकला जी में रहा है। अरे तो खाली पड़े पड़े में जाले लागेंगे, गर्द चढ़ेगा, फिर उस ढूंढ का नाश होगा। इस तै बढ़िया है ना कोई किराएदार रह जा, साफ सफाई कर दे, अरे किराए का किराया आ जा, फायदा है अपने। अरे न्यू कह ना, धन जोड़ के कित ले जाएगा, यो तेरे खातर कर रहा हूँ ना, मैं तो किते नहीं इन्हें छाती पे धर के ले जा। न्यू तो मन्ने बेरा बाबू, मजाक करण लाग रहा हूँ। किमे काम धंधा पकड़ ले, सारी उम्र बाप की कमाई खा के बैठा बैठा, हैं? शर्म नहीं आवे तने? बराबर का हो रहा। फाइनेंस का काम करण लाग जाऊं राहुल और गेले। रुपये लागे उसमें एक माथ, कित तै ल्याओगा? तो बैठा बाबू, रुपये की दिक्कत है मन्ने। हाँ, फाइनेंस पे दे दिए किसे ने, वे जिम का पैर बोलेंगे, फिर हांडिए उनके गेल गेल चप्पल घसांदा। ले, क्यूकर भी सूत ना आण दे रहा, ना न्यू अंदर, ना न्यू अंदर। अरे बत तन्ने तेरा भाई दिखा है, कमावणिये सां, तो अपना खा पी, लेकिन घरां रह जाया कर, टेम सिर घरां आ जाया कर। न्यू नहीं आधी आधी रात ताईं बाहर पड़्या रहे। ठीक सै बाबू, कमा लूंगा, इब भतेरी उम्र पड़ी है। और पका दिया वो तेरी बात, सो जाऊं दो घड़ी। हाँ, बस यो ही काम है, लेटरिंग में तै लिकड़दे सो जा, उठदे फेर खा ले, खा के फेर लेटरिंग में, खाणा, सोणा, हागणा, और तीसरा काम में नहीं। ए मेरे सिरे, मर जा डूब के। ले भाई, ये है अपने सही आनंद, इसे हम अर इसे म्हारे सगे। अरे सुणै के? ये क्यूकर दो दो तकिए ला के सोण लाग रही है? मन्ने तो बेरा ए कोनी लाग्या, मेरे तो कोड बर आँख लाग गई, मैं तो फोन चलाण लाग रही थी। आ जा ने नींद तन्ने मन में। बाबू खावैगा, मेरी गेल पड़ रहा है। अब खाओ है, रख है, सो जाए, बता कोए बात हुई? तो के बात होगी? अर मन्ने तो किमे काम कोनी था, जा तो सोगी। थमने तो बाहर के भतेरे काम है, जा करणा चाहो तो। तो कर लिए बाहर के काम है, सारी हाण बाहर बाहर हांडे जाओगे। अरे जिसकी इसी गुलगुलाई बहू हो, बता के करेगा बाहर धक्के खा के? तो आदमी का तो बाहर का ही काम होया करे, घरां पड़्या तो लुगाइयां के जू बाज्या करे। देख साइड देखिए, सह ले गल के उठते ही तो सोण लाग रही थी और उठते ही साथ कां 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 करण लग गई। तो बेरा है, आदमी घर में रहो ना, ना तो लुगाई ने सुहाणा होया करे, ना माँ बाप ने होया करे। अपना किते काम धंधा क्यों कोनी कर ले ढंग ते? काम धंधा यार टोण लाग रहा है किते न किते। अरे बाबू ते कही मखा फाइनेंस का करवा दे, भला इतने रुपये लाग गए। मन्ने तो इसा लागे सारी जिंदगी तू कुछ कोनी करे, नुए छाती फूकेगा। बेरा ना कौन से भूंडे कर्म करे थे जो तेरे ब्याही आई। यार न्यू क्यों बोले है? तन्ने क्यां की कमी है? सही ठाट ले रही है। और जो इतनी नफरत है तो इब चली जा। तो मैं तो चली जाऊंगी, अपना राह घाट देख लिए, दोबारा परथे भी नहीं होवेंगे। मेरी ए गेल बेरा ना क्यूकर करोगे, असल में मेरे घर क्यां की आँख मिच रही थी। अरे इसा सुथरा छोरा दिवाले के टोए ते भी ना पाओ, मेरे घर क्यां की आँख मिच रही थी। तो इस सुथरेपण ते के काम चाल गया? काम धंधा भी करणा होया करे आदमी ने। अरे फिर तन्ने क्यां की कमी है बुआ? कौन से शौक पूरे लाग रही? कौन से शौक पूरे करे तू मेरे? सारी हाण सिर पे बैठा रहोगा। कदे आज लग नू कही है, अक चाल तेरा बाहर घूमण का जी करे, चाल तन्ने बाहर घुमा ल्याऊं, कुछ खवा ल्याऊं। चल ना, इब चल ना। ले रहा कोई नोट, ले रहा के कोई आना जेब में? तन्ने बाहर जाण का मतलब है, घूमण का मतलब है, रुपया का मतलब है? हाँ, बाहर जाके उड़ै बाजार में लेके जाओगा, बढ़िया बढ़िया सूट दिखेंगे, उन्हें देख के ना खून फूक के ना आ जाऊं अपने घरां। नू चाहवे के? भाई तेरे सूट पसंद भी आंदे हो, मैं तो दवा ल्याऊं। उड़ै बैठा दे, ले जाके सूटां की दुकान पे, मैं उड़ै बैठा बैठा देखे जाऊं, तेरा टट्टू भी पसंद नहीं आवे। फाइनेंस के काम करण के ना सपने ले रहा पे, करया कोनी है, जो डिठोरा दिखाण लाग रहा मेरे ते, समझ गया? और तू मेरे ते बोल्या ही मत कर, मैं ना तू फूटी आंख नहीं सवाता। यार क्यों, छोड़। परे हो ले, मेरा हाथ मत लगावे। एक तो इतने ठंडे हाथ ले रहा, ऊपर ते छो तो उठे रहा, दूना ठवाण लाग रहा। तो फिर जाड्डा है, इसमें मेरा के खोट है? सीले हाथ तो होएंगे। अरे के मैं बाथरूम में ते लिकड़ के आया था तो हाथ धो के आया, सीला पानी था। चल जा, बेहूदे, तने ये काम आवे है के? राज नहाया भी ना, ना? तन्ने लागे मैं बिना नहाए रह सकूं? रहण दे। तू रह जाएगी जाड्डे में बिना नहाए, दो दो दिन नहांदी नहीं। इसा ना, तू साफ सुथरा जो बिना नहाए ना रहे। ये तू के करके मानेगी? कुछ ना करती मैं, मेरी नींद हराम करनी थी, वा दी तन्ने करी, इब खड़ा हो ले और मन्ने सो लेण दे थोड़ी देर। तेरे चक्कर में मेरी नींद और उठ गई, सही नींद आण लाग रही थी, मैं तो। कौन सा पहाड़ तोड़ दिया तन्ने जो तन्ने नींद आवे है? दिमाग खराब मत करे एक तो, ठीक सै? रुक्के मारण लाग रही। चल खड़ा हो ले ते, खड़ा हो ले जल्दी। तू नू कर, दो कप चाय के बना ला। ओहो। आजा तोपची, कित हांडै रै तू? तेरे धोरे आया था। हाँ, टट्टू आधा बीस तो तेरे धोरे फोन करने पड़े। किस तरह न्यारा बैठा है? घणे पाए कोन तू? अरे के करे, घरां वही चकचक यार। बाबू नू कहे किमे काम ना करता, नू दवा लुगाई लठ दे रहे है। काम धाम कर लो किमे, काम धाम बता बा, और कोई काम नहीं है, यो काम है यार, छिकण लाग रहा मैं, देख ले। घंटा काम सै, किमे एक दो आने कमा लेने, ठीक रोण लाग रहे हैं घर के, मन्ने ये देख ले। न्यू करे, मैं भाज जाऊंगा घर तै, और तन्ने गोद ले लेंगे, कह दूं बापू ने। गोद लेने की जरूरत कोनी, मैं तो अपना परिवार मानू। और वो तेरे भला के कह भाई, तू समझ के देख। घणा बाबू और कहे माती तो बने ना, ठीक सै। आज का के प्रोग्राम, न्यू बता। के ढंग करा, एक आधा दिन खाली जाण दे, कोन जाण दे? या दारू खत्म कर देगी भीतर तै, फूक देगी सब क्याहें नै। आप्पे तो कहवै था, इब मन्नै कहण लाग ग्या अक सांझ नै प्रोग्राम जमावां। दारू के साथ किमे खाण नै होणा चाहिए। अर तू लेवै सुक्की। आज का जुगाड़ तो कर दूंगा, इतने धन कोन्या मेरे धोरै। रोज बाबू मांगदा 17 लाख मांगा के। रुपये तो मैं दे दूंगा तन्नै 20,000, लेकिन घर की बात मान ले। 20,000? इब तो कोकाण लाग रहा था। देण नै मैं तन्नै लाख रुपये दे दूं, लेकिन काम सिर तै कोन बरतै तू, तन्नै आवारागर्दी में उड़ाणे सारे। घणे स्वाद ना ले, ना ठा के लाकड़ तेरे सिर में मारूंगा, आगी समझ में रोहित? भाई, जै न्यू ए बात सै ना, तो मैं आगे जद्दे मिलूंगा, जब तू घर की बात मानेगा। नी मेरे धोरै फोन ना कर दिए, ठीक सै? जा। जा नै, जा। मैं न्यू कहूँ चल्या जाऊंगा। अरे जा तू, जा। बकवास करे, जा, चल खड़े हो। यार एक बात बता सुखी, किसके घर के गलत आदत सिखावेंगे भाई, गलत काम भेजेंगे तन्नै? तू सिखाण लाग रहा। के गलत काम सिखा दिया मन्नै? नौकरी की कह दी थी, वो गलत काम है? दारू पीणी तन्नै सिखाई? नट जा। वो कदे कदे की कही थी मन्नै, हाँ, कदे कदे। तू डेली पिए। सिर पै बलन जब न्यू लाग्या करे। असल में न्यू कह रहे, दूसरी थाली में घी घणा दिख्या रे भाई। अरे ये काम तेरे हो रहा है। जब तू म्हारे घर आंदा ना, माँ की सुन, तेरा जीणा दूभर हो जांदा। मैं थारे घरां रहूंगा आधी पै। मेरे तो कितने गोली लागी, तन्नै बेरा है मेरे घर तै फालतू तो मैं तेरे घरां रहूं। अब रंदा होगा यार, ज्ञान क्यों दे है तू? बतेरे ज्ञान देण आले म्हारे घर के बतेरे। सोकी, तू पहले सोकी कोन रह रहा। के बात है? नाक बंधवा लिया हमने, सुंडी बंधवा ली, अक जेंडर चेंज करवा लिया? भाई, तन्नै किम्मे ना बदलवाया, पर तेरी सोच है ना, उसमें दिन रात का अंतर पड़ रहा है। अर मेरी माने ना, तो टेम सिर लिकड़ जा आड़े तै। तेरी भलाई खातर कहूँ, काल नै लुगाई लिपस्टिक भी मांगेगी, पाउडर भी मांगेगी, कित तै ल्याके देगा? मेरे तै मांगेगा 100-100 रुपये, कोन्या दूं। अरे, बैठे हैं घर के, बाबू रहा, राज रहा, वो लाग रहे ना कहण। तेरै न्यू टेंशन हो रही होगी, उड़ै मैं एकला रह जाऊंगा। 2 महीना में ब्याह करके मैं भी आ जाऊंगा उड़ै। अरे, चला ली, करेंगे, तेरै कोई बहू ना देवे, न्यू मरेगा तू सही में। चक्करां नै छोड़ दे, तेरे तै सुथरी ल्याऊंगा। अरे, चलाओगा, देख लें कितनी सुथरी ल्याओगा। तू इब न्यू बता, मेरी बात मानेगा, कोन माने? तन्नै मेरी बात मान ली, चल नहीं। चल, ज्ञान ना देगा ना, खड़े हो। अरे उठ ले जो कोई। सुधर जा छोरा, घणा बिगड़ लिया है। देखिए, के प्यार तै सूती है, मेरी नींद उड़ा के। तू था के? मन्नै न्यू सोची सोकी आ गया। अर के बात? आजकल टाइम देख एक बार, इस टाइम तू के करण आया अड़ै? आजकल तन्नै किमे घणी याद नहीं आवै सोकी की? तो टाइम तो उसे के आण का हो रहा है, इस टाइम तो वो आया करे। मन्नै के बेरा था तू आ जागा। कोनी आवै, ये पड़्या है नाली में। तो तू के करण आया है? अर तन्नै के बेरा वो नाली में पड़्या है? मैं मेरा काम करण आया हूँ, मेरा साथी बैठा था वो। मतलब तन्नै प्याई है के उसतै? हाँ। तू तो हो रहा पागल, तू खुद तो मरेगा अर गेल मन्नै मरवाओगा। पागल तो तन्नै कर रख्या हूँ, एक एक सेकंड बेरा कितनी भारी हो रही है, तेरे बिना रहा ना जांदा। एक छोटी ही गलती आपां दोनों नै बर्बाद कर सके है। पागल हो रहा है के? के हो गया? मनीता जीजी, मेरी कोई गलती कोनी, यो खुद ही आया है और यो तो थारे देवर नै पूछण आया था। वाह, वाह, वाह। यो तेरे बिना रह ना सकता, और किमे ना कर सकता, है ना? एक एक भाभी, पागल हो रही के? के करण लाग रही तू? तन्नै शर्म ना आंदी? क्या की शर्म ना आंदी? शर्म तो थमनै कोनी आंदी। और तू के सोचै है, ये मीठे मीठे फोहे लगा के ना और मन्नै गुमराह कर देगी? मन्नै मेरी आंख्यां तै देखी हो। झूठ ना बोले, सारा घर आळां नै बताऊंगा, ये बुलाए सारे। हाँ, बुला ना, मैं भी तो देखूं। माँ। देख लो, यो कमरा में 10 बजे तक है, इनको पूछो के करा था रे। क्या रोला कर रख्या भाई? के बात हुई? झूठ बोला ताई, मैं तो भाई नै सोकी नै बोलण आया था, सोकी पाया कोनी, आके मेरे चिपटन लागी। मार ले तू। हाँ। चिपटन लागी। यो क्यों झूठ बोले? झूठ तो थम बोलो, मन्नै तो अपनी आंखां तै देखी माँ। अरे क्या हो रहा है इस घर में? म्हारै क्यों समझ में ना आ रहा? वो तो अपनी क्या भाई, अड़ै रोहित? ताऊ, मैं तो सोकी नै बोलण आया था, मन्ने नू कोन बैठे इतने टाइम। किस टाइम, टाइम तो देख लेता कम से कम, रात ने किसे के घरां नू अच्छा थोड़ी लागे बेटा। स्याणी, सुण तो ल्यो बात दोनों ही, के बात सै? हाँ, के बात सै भाई? ताऊ, मन्ने गुड़गांव जाणा था अर सुखी तो गई थी, छोड़ के आइए, पर भाभी तो उल्टी चिपटण आई अर इसने देख लिया तो मेरे पे उल्टी इल्जाम लगावै है। अरे बेशरम। मैं वो, थम एक बात बताओ, ये ना कहा मैं चिपटण लागी, मैं पागल हो रही हूँ के? पागल कुत्ता ने काट रखी तो इसका चिपटूंगी मैं। बेरा कोनी के इरादा लग रहा। सुणो ना, अपने तो सुणो, सुणो, किसे की सुण भी लिया करो। तम बाबू बेटा हो रहे हो पागल। राज, कम से कम नू तो सोच, यो कमरा सै सविता का अर सुखी का। मान ले यो आ भी गया, तो मनीता क्यूकर आई? अरे इस कमरे में मनीता के आए पाछे, मनीता रोहित के क्यूकर चिपट गई? यो के थमने सीआईडी वाली कहाणी बणा रखी है, के मैं समझ में ना आ रहा है? बाबू, या तो बात बताना चाहूँ हूँ मैं, थम सोच के तो देखो, अक मैं सविता के कमरा में आऊंगी के करण है? मैं पाणी गरम करण लाग रही थी रसोई में, मन्ने पैड़ सुणी, मैं इसका गैल गैल आके बड़ गई आड़े, और देख्या तो ये दोनों घुटर घुट करण लाग रहे थे। इसका तो इस बिना जी भी कोन लागता, नू कहता है एक एक मिनट, एक एक सेकंड मन्ने भारी हो रही है तेरे बिना। और वो भी मन्ने एक हफ्ता अच्छा कोन लागता, और मैं इसका चिपटूंगी। हाँ, याए तो कहूँ, खड़ा अच्छा कोन लागता, बदनाम करणा चाहो है, नू तो तेरी इस घर ना चालदी कोनी, नू अच्छी नू बदनाम करके घर तै कढवा दूं। घणा ऊंचा ना बोले, जाणगी मैं सुथरी ढाल। अक कितना पाणी में है तू। कितना पाणी में, कौन से दिन छेड़ दी तू? छेड़ के देख ले, सारी सवेता ना लगा लिए, धरती में खड्डा खोद के दाब दूंगी, समझ गया? देख्या ही नहीं सा, जिस थाली में खाओ उसे में छेद करण लाग रहे तू। जीजी, थोड़ी बहुत तो शर्म कर लो। आज लग तो मैं नू सोच्या करती, थम मन्ने देख कर राजी कोनी, पर इसे इसे इल्जाम लगाओगे। छी, आज तो थम कतिए गिर गए। बड़ी सूधी छिपकली बन गई, आज पकड़ी गई। तो छी, मैं इसी हुए कोनी जीजी। तो मैं तो सूधी हूँ, हाँ। अपनी सोच ने बदल लो थम। ताऊ। अरे, के ड्रामा कर रखा है यो? नू कर, तू बाहर ना भाई, और तू जा, भीतर जा। ये जा, मैं तो कोई इसमें ना जान दो, इसे दो चार रट्टे मार दो। ए बेटा, मैं बात करूँ हूँ, तम अपना काम कर लो और आराम कर लो। भाई रोहित, खड़ा हो। मैं तो रात ने तमाशा मत दिखाओ। हाँ। बाबू, ना सही कर लो, मैं बात करूँ इससे। ये तो उसी के नाम पर कलंक है, छोड़ दिया ना, ये फायदा। इतना छोड़ दिया, बात करवा यार बाबू। वाह, बहुत महान आदमी है। आधी रात में तेज का बोलोगे तो आवाज दूर ताई गूंजेगी। ए मेरी माँ, थारे दिमाग में क्यों ना आ रही? थारी बहू का दौरा था, क्या कर दे? अरे तो इसमें अपनी तो बदनामी है, तू डट जा, इतना मैं सुलटान के काम है। रुक के मार मार के सुना लाग से तू। वाह, जा, समझा। जा रे, ठीक है, ये ना गला लगा दो, मेडल पहरा दो दो चार इसमें। माँ, कोई बात इसी कोई बात कोनी जो जीजी सोचण लाग रही है। अर तक थमने लग गई साख मैं इसे काम करूँ। विश्वास है तेरे पे पूरा, ठीक है? पहली बात तो बेटा देख, तेरी गलती है, तन्ने गैर टेम घरां आणा नहीं चाहिए, हैं? इब तेरे कारण कितना रोला हो गया घर में, तेरा आँख्यां के आगे होया है ना। तो मन्ने सुखी धोरै अच्छी ढाल बूझी थी, उन्होंने कोई बात कोनी, मन्ने नींद लाग जाए तो मन्ने जगा के ले जाइए। अरे तो मन्ने तो बेरा है, तू सुध में नहीं आया था, लेकिन परिवार में किसी मेंबर के दिक्कत होगी, शक होगा, तो फिर मैं भी क्या कर सकूँ? मैं भी तो लाचार हो जाऊँ ना। तो एक काम कर, 5-7 दिन ही आणा आड़े बंद कर दे, जब माहौल शांत हो जाएगा तो फिर अपना देख लिया करेगा, तेरा ही घर सै यो। मैं तो ताऊ मेरा ही घर मान के आया करता, मन्ने कौन बेरा था ये इल्जाम लग जाए मेरे ऊपर। मैं तो थमने मेरे माँ बाप मान्या करता, थारे अलावा मेरा कौन सहारा था? और जब भाभी की इतनी दिक्कत थी तो मेरे ते नाट जांदी, थारी नजर में क्यों गिराओ थी मन्ने? अरे तू इतनी चिंता क्यों कर रहा है बेटा? म्हारी नजरां में तू आज भी वो है जिसा पहले था। तू बात ने समझण की कोशिश कर। इब जा, जाके सो जा घरां, घणी चिंता ना करिए। आगे तो मैं ना होता हूँ। ना, दिन में बात करांगे, जा। छोरा कौन है ऐसा? कोई गलतफहमी होगी, के काम में आया करे। सुना ये? सुना? के बात हुई? कि मैं बोलती ना बतलाती। अब उस दिन वाली बात दिल पे ले। मैं के इंसान कोनी? थारी भाभी ने जैसे इसे इल्जाम लगा दिए तो दिल पे भी ना ल्यूं। देख बाबू, घर में छोटी मोटी बात होंदी रहा। अर मैं कहण लाग रहा हूँ, मन्ने तेरे ते कोई गिला शिकवा ना। तो घर के के कहवे हैं, उस बात ते कोई लेना देना। लेना देना क्या था कोनी, एक घर में कोनी रहते। अर थारे ना लागती होंगी ये बात, थारे तो कोई फर्क ही ना पड़ता। थारी लुगाई ने चाहे कोई कुछ कह के चला जाओ। न्यू क्यूकर कह के चला जागा? तो मैं कहण लाग रहा, अरे रहणा तन्ने मेरी गेल्या है, क्यों सुणे भाभी हर की? थारी गेल रहणा है अर थारे ब्याही आ रही हूँ, जब ए तो सुण ली ना, मैं उनने के समझूं? जवाब देण जोगे तो थम कोनी, थमने भी मैं ए गलत लागूं के? देख श्वेता, एक हफ्ता हो लिया तन्ने ढंग तै बोलदी नी तू। अर तन्ने बेरा है, ना बोलती ना तो जी और ढाल का हो जाए। घर के, बाबू, ये चाहे मन्ने कुछ भी कहे जाओ, पर तू रूस जा ना, जब तो मेरा राम रूस जा। मन्ने थारे तै कोई बात ना करणी, अर हाथ जुड़वा लो मेरे तै, बोल्या ए मत करो। मैं जिस हालात में पड़ी हूँ ना, मन्ने पड़ी रहण दो। मन्ने थारे तै किसे तै कोई बात ना करणी, अर जाओ अपणे। न्यू क्यों करे? एक तो मेरे बार बार हाथ मत लगावे, मैं इरिटेट हो ली तेरे ते कती और बहुत परेशान हो ली। जब थम भी इतने दुखी हो रहे तो बता दो, मैं अपने घरां चली जाऊंगी। पागल बात क्यों करे है? मन्ने तो किमे ना कही, और घर के कहो, मैं कहण लाग रहा, उनकी बातां ने मत गोले यार। तू ना गोलता होगा, पर मैं तो गोल रही हूँ। समझा ले अपने घरक्यां ने, कोई जरूरत कोनी मेरे ते बोलण की। और जा इब आड़े ते। सुन तो, घणा तो मैं कह भी नहीं सकता, अपनी मर्जी के मालिक हूँ। पर न्यू रहना ठीक कोना उदास इतना। ए सुन्नी, के ज्ञान करेगी? जला के मारेगी के सारयां ने? यो गैस चालदा छोड़ रख्या है, कौन से ख्यालां में खू री है बेबे? तो कोन्या याद रही होगी। अर के बात, तन्ने कसम खा रखी है के बात बात पे मेरे ती टोकण ते ही? मतलब गलत चाल तू, और फिर तन्ने किमे कह भी नहीं सकती। क्यां में गलत चालगी? अर के देख लिया तन्ने इसा? मेरे तो बोलण की जरूरत ए कोनी, समझगी? रहण दे, मन्ने सुथरी ढाल बेरा है कितना पाणी में है। इन्हां घरक्यां ने पागल बना सके है, मन्ने नी। मन्ने इन्हां आंख्यां तै देख राखी है, समझगी? तो मन्ने भी सारा बेरा तू जितनी 420 है, जो खुद जिसा होया करे ना दूसरयां ने उसा ए समझा करे। सही बात सै, उल्टा चोर कोतवाल को डाटे। अपनी छुपाण खातर कोई भी किसी भी हद तक जा सके है, है ना? काम तो करया कोन जांदा। यार चला के गैस छोड़ दिया, तन्ने न्यू बेरा कितना महंगा हो रहा है। फ्री के भरे हैं के ये? यो काम क्यों ना करया? करया ख्याल सारा नी पका ली। हेलो। ठीक है तू? मैं तो ठीक हूँ, मेरी तो छोड़, तू अपनी बता, कित मरे था इब लग, आज याद आई है तन्ने मेरी? याद तो जब की आवे है, लेकिन तेरा फोन मिले जब ना। रहण दे, कम ते कम झूठ तो इसी बोल ले जो चाल जा। मेरा फोन ना मिले, 24 घंटे मेरा फोन मेरे हाथ में रहो था, अगले इब फोन आवे तेरा, इब फोन आवे। फोन ने छोड़, मैं तो घर गया था, घर का ताला लाग रहा था। हाँ, वो घर तो छोड़ दिया, इब हम गुड़गांव रहण लाग गए। तेरा फोन आवे जब तो बताऊं तेरे ते। अच्छा, वो मैंने पूछा, मैं आऊँ मिलण आज तेरे। ठीक है, तू आ जा, मैं तेरे धोरे नए घर का एड्रेस भेज दूंगी। एक काम करना है। आपां बाहर चालां किते, छोड़ दे इसने इधर। मैं तो खुद या बात कहण आली थी, मैं तो आप छक ली इन तै। तू मन्ने ले चाल आड़े तै, मेरा खुद जी ना लागता इब। ठीक है फिर, जो तन्ने पैकिंग पैकिंग करनी है, वो सामान ले ले और मैं आऊंगा आज। मन्ने कुछ पैकिंग ना करनी, बस तू आ जा। ठीक है। आज धुंध तो सै पर जाडा कम सै। घर खुल्या है ना? माई, वा श्वेता कोनी घर नै, और मैं तो बिटोड़ा में भी देख आई, उड़े भी कोनी वा। ए बेटी, उड़ै किमे गोबर गाबर पाथदी होगी, किसे लुगाई धोरै बैठ गई होगी, बात करदी होगी। बाबू, सुई थोड़ी ना है जो मन्ने दिखे कोनी गी। मैं नू कहूं सवेरे की कोनी आज वा, फेर मन्ने नू सोची अगले बिटोड़ा में गोबर गेरण जा री होगी, वा उड़ै भी कोनी पाई मन्ने। हो सके है लत्ते कपड़े सुखाती हो, छात छूत पे देख लो। हाँ। ए, भीतर देख ले बेटी, कदे भीतर हो, तू बाहर ढूंढती हो उसने। मेरी के आँख फूट रही है जो वा मन्ने दिखे कोनी गी? अर मैं तो नू कहूँ वा भाजगी वा, ठागी पां, ना सुणो मेरी। किसी बावली बावली बात करण लाग रही सै, देख्या नी आपने, इब कितना सुधार आ रहा था उसमें, ना किसे तै फालतू बात करणी, ना कुछ और, अपने काम तै काम। यही तो माँ मैं कहण लाग रही हूँ, वा अपनी साजिश ना अंजाम देण लाग रही थी, अक कद मन्ने मौका मिले अर कद चिड़िया फुर्र। अरे ऐसा कुछ ना है बेटी, उस छोरे तै बूझ लियो, उसने बेरा होगा, कित गई होगी, उसने तो बता के गई होगी। यो आ ए गया देख। अरे, अरे वो बोड़िया कित सै? बाबू, मन्ने के बेरा, मैं तो नहा नू के बाहर लिकड़ आया कि मैं तो रोटी टूक पो लिया होगा, तम आड़े पंचायत जमाए बैठे हो। तेरी बहू पनीर के परांठे खुआगी तने, गायब हो रही सै वा, अरे ढूंढ ले। भाभी, ए वो फोन भी कर लियो, फोन रहे वो तो रहे, फोन मिलाते ना हाथ टूटना है क्या थारे? फोन तो बंद है बाबू, उसका मन्ने करया था, स्विच ऑफ बतावे है। मैं चार्ज चूज लाया होगा ना, बैटरी रही होगी फोन में। फोन तो स्विच ऑफ आवे है। तेरे आले तै मिला के देख देगा। बाबू कहन लाग रहा, मन्ने मिलाया था, बैटरी लो हो रही होगी, आड़े पड़ा होगा फोन तो। हाँ, उरे पड़ा है, मेरे दीदे फूट रहे हैं, बस थारे। अच्छे बावले हो, जब स्विच ऑफ है तो कोई सा मिला लो, बंद पाओगा। स्विच ऑफ सै। माई हो ये बात। भाई, चाले हो गए, इंसान घर में तै गायब हो गया और किसे ने नहीं बेरा कित गया। आड़े होगी बाबू, कित जावे थी? भाभी का दिमाग चाल लिया। अरे तो मेरा क्यों दिमाग चाल लिया? दिमाग तो थारा सारे का चाल लिया। उदन भी रोऊं थी मैं, पर ना, मैं ही गलत सूं। उसका हरकत हरकत हो रही होगी, छात पर देख ले, तो देख। हाँ, देख ले, छात पे के, वो पेड़ के ऊपर और चढ़ जाइए, कदे ऊपर फुंगळां में बैठी हो वा लुकी। रोहित कन मिला। रख्या खून ना, यकीन करो, मैंने की है। घंटी चाहे। हेलो। हेलो, रोहित कित सै? अरे छोरे। हाँ ताऊ। अरे वो म्हारा बोड़िया घरां कोनी भाई, तने बेरा है के? तेरे धोरे फोन फान आया हो? मेरे धोरे है तो। हाँ? हाँ, अरे हमने ब्याह कर लिया। जब भलाई चाहवै है ना, तो इब उल्टा आ जा, ना तो न्यू समझ ले तन्ने उड़ै आके मारांगे हम। थारे पे किमे हो ना, वो कर लियो। अरे देख लिए छोरे, ये रोहित का साथ सै। कित्ते भी कोना। अरे बेरा पाट गया, वो हरामी का साथ सै, जिस पर हम भरोसा करया करते, जो बिना पूछे भीतर ताई चल्या जाया करता, जिसने हम अपना मान्या करते, अपने परिवार का मान्या करते। रोहित? हाँ, रोहित। ईसा ना कर सकता वो। हाँ, हाँ, ईसा थोड़ी ना कर सके है, वो तो ईसा कर सके है, तेरी बहू ने तेरा आंख्यां आगे तै भजा के ले जा सके है। और तू कौन सी यारी दोस्ती के गुण गावै है? अरे, दुनिया में कोई देख्या है के ईसा? घर का दरवाजा ती ल्यांदा ल्यांदा, चूल्हा ती ल्यांदा ल्यांदा, सीधा बेड के ऊपर बिठा दे। उदन की रोन लाग रही हूँ थमने, कौन सा इन्हें सुनी? ना, तू गलत है, तू गलत है। उदन तो तू भी डरदे था, मान खतरा हो था मेरे, ये मारे न ठाके किमे भोभरा में। आज का टेम में ना कोई साला विश्वास करण लायक है कोन्या। मीठे बन के मैं बड़ जिया और फिर वे दगाबाजी करें। अरे क्या कर दी, यो जिस थाली में खावै है उस्से में छेद करेगा, पर मैं ना मान्या इसकी। सोखी, तेरी गेला तो 24 घंटे रहा करता भाई, के तने उसके इरादा का कतिए ना बेरा लाग्या? इसी के आंख मूंद रहा था तू उसके ऊपर। एक बात बताओ माँ, उस दिन थमने आंख्यां तै देख लिया था, रात के 12 बजे थारी छोटी बहू का कमरा में बड़ रहा है, थारे ती पकड़ा भी दिया, फिर भी थमने भरोसा ना करया। भाभी, जित विश्वास हो ना, उड़ै शक नहीं होया करता, और जड़ै शक हो, उड़ै विश्वास नहीं होया करता। अरे, ये पछताए तै के हो है? इब आगे के करना, वो सोचो ना। बाबू, कदे वो मजाक कर रहा हो। इन बातां के मजाक होया करै सोखी? इसने कर लेण दे तसल्ली। हेलो। रोहित कित है भाई? तो थारे को पता है, इसमें को जानती की, मैंने ब्याह कर लिया, क्यों मेरे गैल पड़ रहे हो? थाना पकड़ा दूंगा। मैं साले तने जान तै मार दूंगा, के बोलण लाग रहा तू? ठीक हूँ। अरे साले, जिंदगी जी लेने दो। धोखेबाज साले, विश्वासघाती तू है कड़ै, मैं दिख दे तने जान तै मारूंगा मैं साले। मैं कितने भी हो, मैं एक बार बता देना, हमने ब्याह कर लिया, हमने पैसे दो ही। वैसे होगी तसल्ली, मिल गया होगा जवाब है। जब तो तन्ने भी स्वाद आ रहा था फ्री की दारू पीण का, और पी ले, मंगा ले दो चार बोतल, इब तो बल्कि पेटी मंगा। भाभी, के बावली बात करे है तू? एक काम कर, पुलिस में फोन कर, एफआईआर कटवा उसके नाम की। ले। पुलिस आप ठा ल्याओगी उसने। हाँ, सही है बाबू। बेरा पटा दो ना, और बेइज्जती करवा दो हमारी। माँ, ये बात पकड़ की ना होया करे। अरे तो गाम की तो देखी जा, वो लिविंग रिलेशनशिप के कागज बनवा लिए होगे, जब क्यां में बड़ोगे, वो थमने ठा के गेरेंगे। समझ गए? ब्याह कर रख्या उसके गेल्या, मेरी बहू है वा। के हो गया? आजकल कानून का कोनी बेरा, अक के काढ रख्या है। ए बोड़िया, एक बार अपणा आली तो कोशिश करके देखां, पाछे जो होगा देख्या जाएगा। कर लियो बाबू, थम थारी कर लियो। के दिमाग खराब करे। वो करवाओगे, घर में तीन तीन मर्द माणस थे और एक लुगाई ना डटी। कर लो थारा जी। अरे गाम ने तो बेरा पाटेगा, आज ना तड़के बेरा पाटेगा, कब ताई बात ने दाबोगे? मिला रे फोन है। बाबू, अपणे घर में के कमी थी? अर मन्ने क्यां में कमी छोड़ी थी? अपणा तो फालतू विश्वास करा करता उस पर। बस यारी दोस्ती इसी हो गई बाबू। अब इस दुनिया में रह कौन रही यारी दोस्ती? समझा ना बाबू, मन्ने वो बता करता, बोला करता, ये क्या तरह कंधा। अरे, के मन्ने समझ में आ रहा, के हो गया पल भर में? कदे सोची भी ना थी या बात। अक यो छोरा इसा कदम ठा देगा, साले म्हारे घर की इज्जत के साथ खेल जाएगा रे। बाबू, सही कहा करता तू, आज का टाइम ऐसा है, यार यार ने मारे। अरे राज भाई, रहने दे, फोन मत करे। ये धक्के के रिश्ते बनाए होड़ घणे दिन ना चल्या करते। इब जै ले भी आवांगे ना, और उस रोहित ने पकड़वा देंगे, उड़ै अपणी यारी बदनाम हो जाएगी। आपां तो सही थे, ये उसके भीतर में के था, मन्ने ना बेरा था, पर बाबू कहा करता, मन्ने कदे मानी ही नहीं। सोकी, जब वो तेरी नहीं हुई ना, तो वो उसकी भी ना होवे। धोखा देण आली धोखा दे के जाएगी। अर वा इस घर में फेर ल्याउण का कोई फायदा ना है। ना बाबू। आगे बेरा कोनी वा के कदम ठाए जा अर के जालसाजी करके इस घर का मलयामेट कर देगी। इस तै अच्छा तो न्यू ही ठीक सै। बाबू, सबर कर लेंगे। एक बार तो कही थी बाबू, मन्ने उससे प्यार करूं, मन्ने उससे ब्याह करना है। तन्ने माड़ी भी ना सोची, जब मान ली मेरी। हम तो बाहर ने लिकड़न जोगे भी कोन छोड़े, किस मुंह ते लिकड़ां? बेरा पाटेगा तो लोग मुंह पर थूकेंगे। ठीक सही। संभाल सोकी अपने आप ने, यो दुख तो एक दिन पड़ना था मैं। ले जा इसने भीतर ने।